जोहार जोहार इंडिया कार्यक्रम में रौरे स्वागत करत हूँ। मैं मुक्ति तिर्की। आदिवासी समस्या और आदिवासी समाचार के विषय में हमरे चर्चा करब। समस्या तो बहुत है, लेकिन रोज़ रोज़ विचार करके हमरे जाने कर कोशिश करब कि समस्या कर निदान हमरे के कैसन मिली। हमरे देश में करीब 605 आदिवासी जनजाति है, समुदाय है और अलग अलग समुदाय कर अलग अलग परंपरा, अलग अलग भाषा, रीति रिवाज सब अलग होए कर बावजूद देश कर करीब 15 करोड़ आदिवासी एखन अपन बारे में सोचत हैं कि हमरे कर उन्नति लगिन, हमरे कर विकास लगिन, हमरे कैसन एकजुट है के आगे बढ़ब। एखन बीच में हमरा देखत ही किसान मन, देश कर किसान मन अपन मांग लगिन और एखन जे नया कानून बन है केंद्र सरकार के तरफ से कानून कर खिलाफ में और minimum support price मांगे के लिए उमन जो आंदोलन करत हैं, से आंदोलन कर हमरे भी हमारे समर्थन करेला और मांगेला कि किसान आंदोलन कर जो मांग है कि तीन जो नया कानून बन है, इस कानून के वापस करे के चाहिए। ये मांग में जो किसान मन आंदोलन करत हैं, पूरे देश कर किसान, खास करके हरियाणा और पंजाब कर किसान एखन दिल्ली के दिल्ली में जुट हैं और 10 रोज एखन हो गलक वहाँ अपना मांग पर अड़ल हैं और सरकार से बातचीत चलत है। एक बेर, दो बेर, तीन बेर, चार बेर, पाँच बेर, पता नहीं कई बेर मीटिंग बैठक होलक, लेकिन बैठक में फैसला एखन तक नहीं हो है। जबकि किसान मन कर मांग है कि हमरे ये जो तीन कानून पास हुई है, ये कानून वापस होके चाहिए। हमरे आज हम चर्चा करे खातिर हमरे आदिवासी कर विषय में। लेकिन कुछ दिन आगे संविधान दिवस पालन होलक। पवित्र संविधान, देश के संविधान में हमार आदिवासी लगे बहुत कुछ विशेष अधिकार देवल जा है, जे अधिकार के प्रति हमरे एकजुट हो करके वो अधिकार के हासिल करे के लिए हमें के आंदोलन करे के जरूरत पड़ी तो आंदोलन करब। लेकिन जहाँ ये अधिकार खंडित हुआ थे, हमरे के नहीं मिलत थे, से अधिकार के प्रति आगे हमरे के जाने के पड़ी कि एकर में हमरे कर का अधिकार है। जैसन कि आरक्षण नौकरी में, सरकारी नौकरी में 7.5% आरक्षण, रिजर्वेशन आदिवासी ले देवल है, लेकिन से रिजर्वेशन हमरे के मिलत है कि नहीं मिलत है, सेकर प्रति हमरे के जागरूक हो चाहिए। हर जगह सरकारी नौकरी में अइसन अइसन घटना हमरे देखिला कि हमरे के रिजर्वेशन से हमरे वंचित हुआ थी, तो उस जगह में हमरे अपन आवाज़ के सब मिल के उठाब। और एखन विशेष रूप से हमरे चर्चा करे खजती खोजिला और रौरे मन के भी आह्वान करेला, इस विषय में रौरे एकजुट हो कि हमरे के जो आइडेंटिटी, पहचान, आदिवासी पहचान, हमार धार्मिक पहचान आज तक हमरे के नहीं मिले है। 73 साल हो गलक भारत कर आज़ादी कर पाछे, संविधान भी लागू हो गलक, लेकिन हमरे कर जो जनगणना होवेला, सेंसस जिके कहे ना इंग्लिश में, से जनगणना में हमार आदिवासी धार्मिक पहचान नखे। हमरे के आदिवासी धर्म के जनगणना में गिनती नहीं होत आगे। जबकि ब्रिटिश पीरियड में, जब हमरे अंग्रेज का गुलाम रही, से समय में इंडिजिनस रिलीजन कह के हमार गिनती होत रहे, इंडिजिनस यानी आदिवासी। ओकर बाद, आज़ादी के बाद जब नया सेंसस शुरू होलक, तब हमरे के अन्य या इंग्लिश में अदर्स में राखल गेलक और ओकर बाद ई अन्य भी हटाए देवल गेलक और एक तरह से। 15 करोड़ आदिवासी हैं, 705 अलग अलग समुदाय हैं, लेकिन इतना 15 करोड़ आदिवासी कर गिनती और आदिवासी जो धार्मिक आस्था जेके कहे ना, जो धर्म पालन करत हैं आदिवासी मन, ओकर कोनो गिनती नहीं होती। ये बहुत ही चिंता कर विषय है कि काहे कि इस हिसाब से आदिवासी इतिहास, आदिवासी संस्कृति, आदिवासी परंपरा, रीति रिवाज, ये सब कर कोनो गिनती नहीं होत। तो एकर बारे में मांग करल गेलक। आदिवासी मन, झारखंड का आदिवासी मन एकर मांग उठालें और झारखंड सरकार विशेष अधिवेशन बुलाए के झारखंड असेंबली में, विधानसभा में पारित करके केंद्र के प्रस्ताव भेजे कि अगला सेंसस जे 2021 में हुई से जनगणना में आदिवासी सरना धर्म कर, आदिवासी धर्म कर एक अलग कोड कोड कॉलम होके चाहिए। बहुत बड़का बात है कि एखन आज हमरे विभिन्न जगह में चर्चा करेला। चर्चा करे में रांची से प्रोफेसर डॉक्टर मीनाक्षी मुंडा भी लिखें, समर्थन करत हैं कि आदिवासी कोड का ज़रूरत है। कहे कि जनसंख्या कर हिसाब से डॉक्टर मीनाक्षी कहते हैं कि हमरे दूसरा स्थान में है, लेकिन आदिवासी कोड, आदिवासी धर्म कोड नहीं होने कर वजह से हमरे हेरा जाए। ये बहुत ही महत्वपूर्ण बात है कि और एक बारे में इस हमरे बार बार चर्चा करब कि आदिवासी धर्म कोड होके चाहिए। बंगाल में हमरे पिछले दिन देखली कि चाय बागान में, डुअर्स का चाय बागान में, रायडाक चाय बागान से शुरू करके आगे 9 दिन कर पदयात्रा आदिवासी भाई बहन मन कर रहे हैं कि आदिवासी धर्म कोड कर लगिन। तो आशा है बंगाल से भी बात उठी। बंगाल में भी आदिवासी मन का जनसंख्या करीब 60 लाख के आसपास है, तो मन से ये बात निकली तो आगे केंद्र तक जाई, आदिवासी धर्म कोड कर माने धर्म कोड हमरे के मिल जाए। और देखिए, आसाम में करीब 3 करोड़ जनसंख्या में 1 करोड़ आदिवासी हैं। आसाम में तो और भी दाबिया है, मांग है हमरे कर कि 1 करोड़ आदिवासी मन के अनुसूचित जनजाति कर मान्यता नखे, हुआ मन ओबीसी, अदर बैकवर्ड कम्युनिटी में गिना जाएला आदिवासी मन के। चाय बागान में आदिवासी हैं, उरांव, मुंडा, संथाल हो, खड़िया हैं। 1 करोड़ जनसंख्या है के मन के वंचित हैं। वो मन कर ले आंदोलन करत हैं, मांग करत हैं, तो मन कर मांग भी, आदिवासी कर मांग कर खातिर हमरे के समर्थन करेला। और देश कर आदिवासी मन कर मांग है कि आसाम कर हमर जो भाई बहन हैं, उमन के अनुसूचित जनजाति कर मान्यता मिले चाहिए। आदिवासी मन लागिन बहुत विशेष कानून बनाल जाए है, से कानून कर ठीक से लागू है चाहिए, ओकर भी मांग हमरे करेला। जैसन कि अनुसूचित जाति, अनुसूचित जनजाति कर अत्याचार निवारण अधिनियम 2000 1979, जे भी आदिवासी कर ऊपर में, खिलाफ में अत्याचार होल, अपराध होल, तो एकर निवारण लगिन कोर्ट में विशेष कानून कर तहत पुलिस एकर एफआईआर करेला और उस विशेष कानून के अनुसार आदिवासी के न्याय मिले कर संविधान में प्रावधान है। लेकिन अक्सर हमरे कर नहीं जाने के कारण जे पुलिस आहे, वो पुलिस भी एकर बारे में गंभीरता से नहीं लेवेला और हमारे ऊपर जो अपराध हुआ थे, हमारे ऊपर जो अत्याचार हुआ थे, से पुलिस भी ओकर जांच नहीं करेला। से अत्याचार के सामान्य मामूली कानून के अनुसार में ओकर न्याय कर होएला, कानून माने एफआईआर होएला। तो ये हमरे के जाने के चाही कि ये हमरे कर आदिवासी के विषय में जे कानून है, से कानून लागू होए के चाही, जे हमरे के न्याय मिली। वह लेखे हमर जमीन कर रक्षा ले कानून है। हमर जमीन के दूसरा मन कब्जा करे ना, गलत सलत नकली पेपर बनवाए के और अपन ताकत कर बल से, पैसा कर बल से ठैक फुसलाए के आदिवासी जमीन के हस्तांतरण, रजिस्ट्री करा लेना। तो ये रजिस्ट्री चाहे हस्तांतरण गलत है, अवैध, गैर कानूनी है। एकर बारे में हमरे के सतर्क होए चाहिए कि हमरे कर आदिवासी के ज़मीन कोनो हिसाब में दूसरा मन किने के नहीं सके ना और रजिस्ट्री भी करा के नहीं सके ना। तो ये सब विशेष अधिकार हमरे आदिवासी मन के मिल है। तो इस कार्यक्रम के जरिए, हमरे जोहार इंडिया कार्यक्रम में अलग अलग जगह कर अलग अलग आदिवासी मन कर का वर्तमान समस्या है, चाहे मुद्दा कहल जाए, इस मुद्दा पर बतियाते रहो। रौरे मन जे हमरे के खन देखा था, रौरे मन से अनुरोध है कि अपन एरिया में जे भी आदिवासी मुद्दा पर बात हुई, से मुद्दा के बारे में हमरे के खबर देवा। हमरे अपन telephone number, mobile number, WhatsApp number देवा थी और यहाँ हमरे के खबर देवा। और देश कर अलग अलग जगह में जहाँ कहीं भी हमारा आदिवासी हैं, उमन कर खबर भेजे के लिए हमरे प्रतिनिधि नियुक्त करब। प्रतिनिधि नियुक्त होए के लिए हमरे ठिन फोन करूँ, हमरे के खबर देव और हमरे रौरे मन के प्रतिनिधि कर आइडेंटिटी कार्ड देव और लगातार यानी नियमित रूप से हमरे के खबर भेजते रहो, ताकि हमारा आदिवासी मन जहाँ कहीं भी आएँ, मध्य प्रदेश हो, झारखंड हो, बंगाल हो, आसाम हो या दिल्ली में हो, महाराष्ट्र में हो, अपन खबर हमरे के भेजबें और हमरे इस कार्यक्रम इसके द्वारा ये खबर के पूरा हमार समाज में प्रचार करो। आए जी, हमरे ये अनुरोध बार बार करके अंत करेला कि जहाँ कहीं भी हो, रौरे मन ही अपन खुद कर और अपन छवा मन कर भी आदिवासी सर्टिफिकेट, एसटी सर्टिफिकेट ज़रूर हासिल करूँ, अपन संगे रखूँ। कहे कि एसटी सर्टिफिकेट जब हमरे ठन रही तो हमरे हमार आदिवासी का जब विशेष अधिकार है, वह विशेष अधिकार के हमरे हासिल कर सको। जय आदिवासी, जय हिंद।